मोला पता नहीं रहिस कि ये गाना इतना वायरल हो जाही करके, और मोला बहुत खुशी होथे कि गाना ला सब इंस्टाग्राम में रील वगैरह बनात हे और पूरे सोशल मीडिया में छाए हे। तो अच्छा, आप मन रील देखथव कि नहीं देखथव? देखथों, रोज देखथों। अच्छा, कैसे लगथे आप मन के गाना जब रील बन के इतना ज्यादा, कैसे फील होथे? बहुत ही अच्छा लगथे और जनता मन के मया दुलार हे। और बाकी और जितना भी गाना आथे, और मोर संगवारी मन से निवेदन है कि बिल्कुल सब गाना मन ला पसंद करे और लाइक करे, नहीं। अच्छा, हम जानना चाहबो नहीं, गाना ल कोन लिखे हे? ये गाना ल तो मैं लिखे हूँ। अच्छा, कैसे टाइप में ध्यान आइस लाइफ लाइन चोकोबार, मतलब समझ नहीं आवत हे, ऐसे आप मन के लाइफ में कुछ होए का, कुछ चोकोबार खिला, ऐसे टाइप में कुछ? नहीं, नहीं, ऐसा कुछ बात नहीं है। हाँ। बाकी सब कोई बोलथे बाबू सोना, नहीं। अच्छा। अपन अपन लाइफ में कुछ कुछ प्यारा वर्ड रहिथे। हाँ। तो मैं बोलेन कि थोड़ा सा अलग, थोड़ा लेटेस्ट कुछ नहीं बोलना चाहिए और गाना लिखना चाहिए ऐसे करके। अच्छा, शुरू में जब आप मन गे तो प्लेबैक से ही शुरुआत करे हे गाना ले, फिर अलग तरीके से गे रहे तैयारी करके? नहीं, नहीं, तैयारी तो शुरू से कर रहे हैं मैं, हाँ। बाकी वहाँ जाए के बाद थोड़ा अच्छा बन गइस, मोला पता नहीं रहिस कि गाना ह इतना मतलब चल जाही करके। बोला तो आज मिलहूँ, कल मिलहूँ, ऐसे कि एकदम नया नया वर्ड आप मन के दिमाग में कहाँ से आथे, इहू थोड़ा बता दो। अब जनता मन आजकल थोड़ी यूनिक शब्द पसंद करथे, मतलब लेटेस्ट कुछ कुछ नया नहीं, तो बिल्कुल ये सब ला सोच के मैं गाना बनात हूँ। अच्छा, तो मोरो दिमाग थोड़ा यूनिक चल गई, है ना? तो ये गाना के थोड़ा फरमाइश बनथे, हमर जनता मन भी सुनना चाहथे, यूट्यूब में सुने हैं, लेकिन आज इंटरव्यू के जरिए से थोड़ा आप मन आए तो सुना दो हमर जनता मन ला। बिल्कुल, बिल्कुल। आज मिलहूँ कहिथस गा, कल मिलहूँ कहिथस, आज मिलहूँ कहिथस गा, कल मिलहूँ कहिथस, दिन हा पहा गे तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। एक काजल काजल आप मन के गाना बहुत ज्यादा वायरल हो रहिस हे, वहू बहुत रील बने रहिस हे। वो गाना के जर्नी के बारे में कुछ बतावा हमर दर्शक मन ला। ओला जब मैं रिकॉर्ड करे गे रहेन, तो मोला लगिस कि पहले मैं पायल पायल बनाओं करके। अच्छा। मगर मैं सोचेन कि पायल पायल तो बहुत सारा, बहुत झन मन गा डाले, अच्छा। पायल तोर पायल ऐसे लगिस, कुछ भी नहीं। हिंदी में भी चल। हाँ, हाँ, हाँ। तो मैं सोचेन कि मोला ज्यादा काजल पसंद हे, मतलब अच्छा, काजल लगाना हो। लड़की मन ला कुछ कुछ ना पसंद रहिथे नहीं, तो मोला ज्यादा काजल पसंद हे, मैं बोले सोचेन कि थोड़ा काजल काजल शब्द करके गा दो, ऐसे करके। हाँ। का सोचे रहो गाना इतना हिट हो जाए इसके? नहीं, नहीं, कभी नहीं सोचे रहेन। अच्छा, आज वही गाना के नाम से आप मन ला जानथे का लगथे मोला? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मतलब वही गाना आप मन ला फेम दे दिस, नया पहचान। हाँ, हाँ। अच्छा, गाना के अभी व्यू देखे जाए तो कितना चल रहे? वो लगभग लगभग 18 मिलियन से पार हो गइस। अच्छा, लाइव शो में जब जाथा तो सबसे ज्यादा कौन सा गाना के फरमाइश आथे? काजल काजल। काजल काजल। और चोकोबार के? अब चोकोबार के भी फरमाइश आयल चालू हो गइस।